अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। ॾोथियुनि चयसि दूर केच आगाहूं पंध थियो, पाणा चढ़ीअ पूर विख विधाई वितरी। भलारे भिट धणी जे भलारे बैत सां मुंहिंजो ही आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां थी दुनिया जे कुंड कुड़िछ ताईं जंहिंजा माॻ ॿुधिजे पियो उन्हनि ॿिन्ही महिरबाननि खे सिक भरियो सलाम शाल क़बूल पवे। 19 जुलाई सूमर जे ॾींहुं प्रोग्राम सोच वीचार साण करे अवां जी ख़िदमत में हाज़ुर अवां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआत में अवां लाइ इहा ई दुआ त शाल जित हुजो, सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो, कॾहिं बि अवां जूं मुर्कूं मेरियूं न थियनि। दोस्तो अभी बख़ूबी ॼाणो था त प्रोग्राम सोच वीचार रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां छंछर ऐं आचर जे ॾींहुं नशर थींदो आहे, पर अॼु आउं सूमर जे ॾींहुं इन करे बि अवां सां मुखातिब आहियां जो काल सफ़र में हुजण सबबि प्रोग्राम न करे सघियोसि। सच त इहो आहे उन इंतज़ार लाइ उन गैर हाज़िरी लाइ अवां ॿुधंदड़नि खां बि माज़रत ख़्वाह आहियां। उन जे अज़ाले लाइ अॼु प्रोग्राम में हाज़िर थियो आहियां। जी हा, सोच वीचार में काल जॾहिं तारीख़ जा वर्क वरायासीं पई त शहीद शाहनवाज़ भुट्टो बि यादि पियो, पाकिस्तान जे अॻूणे सदर ऐं वज़ीर आज़म ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो फ़र्ज़ंद, जंहिं 1958 धारे जनम वरितो। शाहनवाज़ सभिनी ॿारनि में नंढो हो। शुरूआती तालीम पाकिस्तान में वरिताईं, पोइ आला तालीम लाइ ॿाहिरि मोकिलियो वियो। हूअ स्विट्ज़रलैंड में पढ़ी रहियो हो त संसद वालिद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जी हुकूमत जो तख़्तो ऊंधो करे तॾोके आमिर ज़ियाउल हक़ पंहिंजी हुकूमत क़ाइमु कई ऐं बाद में भुट्टे साहिब खे क़त्ल जे इल्ज़ाम में फाही जी सज़ा ॿुधाई वई। 1979 में जॾहिं ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे फाही ॾेई क़त्ल कयो वियो त उन ग़म ऐं गुस्से ऐं अवाम जी बेचैनी सबबि शाहनवाज़ भुट्टो पंहिंजे वॾे भाउ मीर मुर्तज़ा सां गॾु ज़िया जी आमरत ख़िलाफ़ जदोजहद में शामिल रहियो। संदन वॾी भेण बेनज़ीर भुट्टो पिणु अताब हेठि रही ऐं कुझु अरसो सखर जेल में क़ैद काटियाईं। हू पंहिंजे ॿिन्ही भाइरनि जी हयाती लाइ फ़िक्रमंद रहंदी हुई। शाहनवाज़ भुट्टे ऐं मुर्तज़ा भुट्टे जी शादी अफ़गानिस्तान जे हिकु शाहूकार ख़ानदान मां अफ़गानी जनरल शाहनवाज़ जे धीअरनि सां थी। 18 जुलाई 1985 ते 27 सालनि जे गभरू नौजवान शाहनवाज़ भुट्टे जो लाश फ्रांस जे शहर नाइस में संसद घर मां मिलियो, जंहिं बाबति किन हल्कनि जी राय आहे त खेसि हुन अफ़गान घरवारी रिहाना ज़हर ॾिनो हो। नतीजे तौरु मुर्तज़ा भुट्टे पंहिंजी अफ़गान घरवारी खे तलाक ॾेई छॾी हुई। किन हल्कनि जो ख़्यालु आहे त शाहनवाज़ भुट्टो ज़ियाउल हक़ ख़िलाफ़ हो ऐं उन खेसि माराइण जो मनसूबो रचियो ऐं शाहनवाज़ भुट्टो उन साज़िश जो शिकार थियो। किन जी राय आहे त इनक़लाबियुनि जे असूल तहत हुन सख़्ती ऐं जासूसी खां तंग थी ज़हर खाधो। बहरहाल क़त्ल जे शक में फ्रेंच हुकूमत रिहाना खे गिरफ़्तार बि कयो हो, पर कुझु अरसे बाद खेसि आज़ादु करे सफ़र जी इजाज़त ॾिनी वई, जंहिं बाद हू अमेरिका हली वई ऐं संसद वक़्तु शाहनवाज़ भुट्टे जी धीउ सुसी भुट्टो साण गॾु अमेरिका में रिहाइश पज़ीर आहे। शाहनवाज़ भुट्टे जी ख़ुशि मिज़ाजी वारी तबियत सबबि सभु घर भाती खेसि भाईंदा हुआ। हुन जी मज़ार संस अज़ीम वालिद बहादुर भेण ऐं भाउ सां गॾु ॻढ़ी ख़ुदा बख़्श में आहे। यादगिरियूं वरायूंसीं पए त यादगिरियुनि जे पंध में नाम्यारो लेखक मुश्ताक भुरगड़ी बि यादि पियो। काल संस वरसी जो ॾिहाड़ो हो। नौजवान कहाणीकार शाइर कालम नवीस नक़ाद मुश्ताक भुरगड़ी जो पूरो नालो मुश्ताक अली वल्द मोहम्मद छुटल भुरगड़ी हो। हुन 16 सितंबर 1974 ते 8 शाख लग जोही ज़िले दादू में जन्म वरितो। प्राइमरी तालीम वज़ीराबाद स्कूल दादू, मैट्रिक गवर्नमेंट पायलट सेकेंडरी स्कूल दादू, BSc उस्ताद बुखारी गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू, जॾहिं त BA सिंध यूनिवर्सिटी जामशोरे मां बैनुल अक़वामी तालुकात शोबे में कयाई।
अदबी लिहाज़ खां उहो सुठे कहाणीकार शाइर ऐं नक़ाद जी हैसियत सां सुञातो वञे थो। हुन लिखण जी शुरूआति 1988 खां कई। संस कहाणी जा 2 किताब पाछी ऐं सफ़र ऐं मज़मूननि ऐं कालमनि ऐं ख़ाकनि जो किताब लफ़्ज़ न आहिनि खेॾूणा ऐं शाइरी जो किताब मोखी मट उपटिया छपियल आहिनि। हुन 2 माही रिमझिम दादू जा कुझु पर्चा एडिट पिणु कया। संस वफ़ात 2007 में थी। मुश्ताक भुरगड़ी खे भेटा पेश कंदे नामियारो कहाणीकार वफ़ा सालेह राजपर लिखे थो, मुश्ताक भुरगड़ी मुंहिंजो इंतिहाई प्यारो ऐं बहितरीनु दोस्त हुयो। संस सां इंतिहाई दर्जे जी मोहबत हुई, अहिड़ी मोहबत जंहिंमें कंहिं बि क़िस्म जी का बि लालच कोन हुई, जंहिंमें को बि मतिलबु कोन हुयो, जंहिंमें सिर्फ़ु ई सिर्फ़ु सचाई हुई, नेक नियती हुई, ख़ुलूस हुयो। हू कंहिं बि पल विसारण जहिड़ो नाहे। हू दोस्ती निभाइण वारनि मां हुयो। हूअ दोस्ती खे पाक पवित्र ऐं उत्तम रिश्तो सम्झंदो हो। मां जेतिरे क़दुरु हुन सां गॾु रहियो आहियां त हूअ पंहिंजे दोस्तनि जो आशिक़ हुयो। हू पंहिंजे दोस्तनि ते गर्मी सर्दी बि न सहंदो हो। जॾहिं को बि दोस्त हुन वटि कही वेंदो हो त हू पंहिंजा समूरा ज़ाती कमकार छॾे उहो सॼो ॾींहुं हुन दोस्त जे नाम कंदो हुयो। हूअ दोस्तनि जे अचण ते ॾाढो ख़ुशि थींदो हो। 18 जुलाई 2007 जे ॾींहुं मुश्ताक जूं समूरियूं ख़्वाहिशूं अणपूरियूं करे हुनखे हमेशह लाइ छॾे हमेशह लाइ मौज जी गहरी निंड सुम्हारे छॾियो। हुनखे ॼण त इहा पक हुई त मुंहिंजी ज़िंदगी जा ॾींहं सफ़ा थोरा आहिनि ऐं मूंखे कम घणा करणा आहिनि। तंहिं करे हुन यार खे हर कम में ॾाढी जल्दी हूंदी हुई ऐं हुन मरण में बि जल्दी कई। जल्दी जे उनवान सां हुन पाण बाबति कहाणी बि लिखी हुई, जेका सफ़र किताब में आख़िरी पेज ते शामिल आहे। अजीब इत्तेफ़ाक़ थो थिए त जॾहिं संस किताब कंपोज़ थी वियो, उहो ॾींहुं मुश्ताक जी ज़िंदगी जो आख़िरी ॾींहुं साबित थियो, जेको असां मुश्ताक जे यारनि लाइ क़यामत जहिड़ो ॾींहुं हो। पंहिंजे 33 सालनि जी ज़िंदगी में अहिड़ा 2 मनहूस ॾींहं आया आहिनि जेके मूं लाइ क़यामत जे कहर ऐं क़यामत जे मंज़र जहिड़ा रहिया आहिनि। हिकु पंहिंजे वॾे भाउ जे ओचिते मौत वारो ॾींहुं ऐं ॿियो अमड़ जे विछोड़े वारो ॾींहुं ऐं टियों पिरीअ जहिड़े दोस्त मुश्ताक भुरगड़ी जे अचानक मरते वारो ॾींहुं। उन्हनि टिनी ॾींहंनि मुंहिंजे अखियुनि जी रोशनी झकी करे विधी आहे ऐं मुंहिंजी उमिरि घटाए छॾी आहे। उन्हनि टिनी ॾींहंनि मूंखे जवानी में पूरो करे छॾियो आहे। मुश्ताक जेको सचपच यारनि जो मुश्ताक हुयो, मुश्ताक घण रुखी शख़्सियत जो मालिक बि हुयो त ख़ालिक बि हुयो। हू कहाणीकार, शाइर, नक़ाद ऐं कालम नवीस बि हुयो त मज़मून निगार बि हो। हिकु सुठो एडिटर ऐं बहितरीनु पब्लिशर बि हुयो। हुन जिते इंतिहाई ख़ूबसूरत ऐं बहितरीनु कहाणियूं, शाइरी, मज़मून, कालम ऐं ख़ाका बि लिखिया त उते हुन बहितरीनु एडिटर जी हैसियत में दादू जहिड़े नंढड़े शहर मां 2 माही रिमझिम जा सुठा ऐं मयारी पर्चा बि ॾिना त हिकु सुठे पब्लिशर जी हैसियत में मुख़्तलिफ़ सनफ़नि ते सीनियर तोड़े जूनियर लेखक दोस्तनि जा किताब बि छपराया। मां चवंदो आहियां त इहा दादू शहर जी ख़ुशनसीबी आहे। उहा दादू जी सरज़मीन जी ख़ुशनसीबी आहे। उहा दादू जे माण्हुनि जी ख़ुशनसीबी आहे जो उन्हनि खे उस्ताद बुखारी जहिड़ो महान शाइर मिलियो ऐं वरी नंढी उमिरि में मुश्ताक भुरगड़ी जहिड़ो बहितरीनु कहाणीकार ऐं नक़ाद मिलियो। शाइर ऐं अदीब पंहिंजी धरती, पंहिंजी ॿोली, पंहिंजी तारीख़, पंहिंजी क़ौम, पंहिंजी तहज़ीब, पंहिंजी सक़ाफ़त, पंहिंजे कल्चर, पंहिंजे शहर, पंहिंजे ॻोठनि जा मुहाफ़िज़, अमीन, सुञाणप ऐं विरसो हूंदा आहिनि। पर अफ़सोस जो दादू वासी पंहिंजे अहिड़े तारीख़ी विरसे खे विसारे वेठा आहिनि, पंहिंजी सुञाणप खे विसारे वेठा आहिनि। दादू जा माण्हू भले पंहिंजी सुञाणप, भले पंहिंजे हीरनि खे, भले पंहिंजे ॾात धणनि खे, भले पंहिंजे क़ौमी विरसे खे विसारे छॾनि, उन ते का बि मयार न आहे। पर दादू सिंधी अदबी संगत खे पंहिंजी सुञाणप, पंहिंजे ॾात धणनि ऐं पंहिंजे क़ौमी विरसे खे हरगिज़ विसारणु न घुरिजे। मुश्ताक भुरगड़ी खे भेटा पेश करण लाइ ही असीं शामिल करे रहिया हुआसीं वफ़ा सालेह राजपर जे मज़मून मां चूंड वर्क। काल नामियारे रागी शहनशाह गज़ल मेहदी हसन जी सालगिरह मल्हाई वई। मेहदी हसन हिंदुस्तान जी रियासत राजस्थान जे इलाइक़े लोना में 1927 में हिकु रिवायती मौसीक़ारनि जे घर में जनमु वरितो। संस दावा हूंदी हुई त हू किलावंत बिरादरी जे 16हीं पीढ़ी सां तालुक़ रखंदो आहे।
कला माना फ़न या आर्ट ऐं विंत माना उस्ताद। उन जो मतिलबु त हू ॻाइण जे उस्तादनि मां हिकु हो जेके शाही घराननि जे माण्हुनि खे मौसीक़ी जो फ़न सेखारींदा हुआ। मेहंदी हसन मौसीक़ी जी तरबियत पंहिंजे पीउ उस्ताद अज़ीम ख़ान खां वरिती ऐं संस चाचे उस्ताद इस्माइल ख़ान जो बि संस परवरिश में हथ हो, जेके वरी क्लासिकल मौसीक़ार हुआ। ख़ासि तौर ते धरू पद ऐं ख़्याल ॻाइण में संदन को मट सानी कोन हो। ठुमरी ऐं दाद राह पिणु ॻाईंदो हो। हिंदुस्तान जी विरछ खां पोइ 20 सालनि जो मेहंदी हसन ऐं संस फैमिली पाकिस्तान लॾे आई, जंहिं वक़्तु संदन माली हालत ख़राबु हुई। उन करे मेहंदी हसन साइकिल शॉप ते पिणु कमु कयो। ग़ुर्बत जे बावजूदु मौसीक़ी सां संस जज़्बाती लॻाव कॾहिं बि घटि न थियो। उहा जदोजहद उन वक़्तु पूरी थी जॾहिं रेडियो पाकिस्तान ते 1952 में खेसि ठुमरी सिंगर तौरु मौक़ियो ॾिनो वियो, जंहिं वक़्तु उस्ताद बरकत अली ख़ान, बेगम अख्तर ऐं मुख़्तार बेगम ग़ज़ल ॻाइण जा बेताज बादशाह हुआ। मेहंदी हसन उर्दू शाइरी ॻाइण जो शौक़ीन हो ऐं बिना देर जे ग़ज़ल ॻाइणु शुरू कयाईं। हुन जो चवणु हो त ज़ेड बुखारी ऐं रफ़ीक अनवर रेडियो पाकिस्तान जा अहिड़ा प्रोड्यूसर हुआ जिन मथसि असरु कयो। हुननि खेसि रेडियो ते ॻाइण जो पूरो मौक़ियो ॾिनो। ग़ज़ल जे शुरूआती ॻाइण सां ई खेसि वॾी मञता मिली। हुन जे ग़ज़ल जहिड़ी गायकी ॾखण एशियाई मौसीक़ी जी दुनिया में ॿिए कंहिं जे हिसे में न आई। मेहंदी हसन पाकिस्तान में पंहिंजे दौर जे हर फिल्मी हीरे सां ॻायो, ख़ासि तौरु मोहम्मद अली, शहनशाह जज़्बात ऐं चॉकलेटी हीरो वहीद मुराद ते मैच थींदो हो। खेसि बैनुल अक़वामी तौरु उहा मञता हासिलु हुई त हू दुनिया में ग़ज़ल जो सभ खां उम्दो ॻाइणो हो। हुन जी मौसीक़ी वारी ज़िंदगी 5 ॾहाकनि ते मुश्तमिल आहे ऐं नूरजहां ऐं नुसरत फ़तेह अली ख़ान संस हमअसर चई सघजनि था। लता मंगेशकर संस आवाज़ खे ख़ुदा जो आवाज़ क़रार ॾिनो। तलत अज़ीज़ तौरु जगजीत सिंह संस मशहूरु पोइलॻनि मां आहिनि। 1980 वारे ॾहाके जे आख़िर में सख़्त बीमारी खेसि वकोड़ियो ऐं प्लेबैक सिंगिंग खां वेही वियो। ऐं हिकु अहिड़ो ॾाको आयो जॾहिं खेसि मौसीक़ी खे ई अलविदा चवणो पियो। संस बीमारी ज़ोर वठण खां पोइ हिंदुस्तान जी रियासत राजस्थान जे वॾे वज़ीर गहलोत खेसि इलाज लाइ हिंदुस्तान अचण जी दावत ॾिनी ऐं खेसि वीज़ा ॾियण जे लाइ सरगर्म रहियो। खेसि हुकूमत पाकिस्तान तमग़ा इम्तियाज़, हिलाल इम्तियाज़, निगार फिल्म एवार्ड ऐं ग्रेजुएट्स एवार्ड सां नवाज़ियो। जालिंदर हिंदुस्तान में 1979 में खेसि सहगल एवार्ड सां नवाज़ियो वियो ऐं गोरखा डिक्टेशन एवार्ड पिणु नेपाल में खेसि ॾिनो वियो। मेहंदी हसन अरबा ॾींहुं 13 तारीख़ ते सुबुह जो 12:15 ते आगा खान इस्पताल में अब्दी निंड सुम्ही पियो, जॾहिं त उन जो आवाज़ अमर बणिजी हमेशह पंहिंजे चाहींदड़नि जे कननि में गूंजंदो रहंदो। चराग कोई गम न का खुशी का राह को चराग कोई गम न का खुशी कट जे थी बेवसी अजब मुझी जिंदगी को चरा कोई गम न का खुशी। को मेहरबान कोई गमे दिल जो राज़दां
गमे दिल जो राज़दां जगमा उथी विया शायद माण्हू से मोहबती तारा को चराग कोई गम न का खुशी सब कहें रुगो थे दिल के जलाइण जी गाल कई सब कहें रुगो थे दिल के जलाइण जी गाल कई जलाइण जी गाल कई मरहम कई न घाव जी कहे मेहरबान थी कारा को चरा कोई गम न का खुशी कुर्बतूं न आयूं उन्हें खरा सुहणन जो कुर्बतूं न आयूं उन्हें खरा आयूं उन्हें खरा कोई दिसे तहाय तबसुम जी मुफरसी करा को चरा कोई गम न का खुशी करा को चरा कोई गम न का खुशी कट जे थी बेवसी अजब मुंहिंजी जिंदगी कारा को चरा कोई गम न का खुशी हीअ ख़ूबसूरत आवाज़ हो मेहदी हसन जो। अवां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे सोच वीचार साण आऊं अहां जो मेज़बान हबीब लगारी। अमी ॿुधी रहिया आहियो दुनिया जो पहिरियों सिंधी वेब रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं वॉइस ऑफ सिंध टेलीविज़न सिंध जे तर्जमान वारो किरदारु अदा करे रहिया आहिनि, जितां सिंध में थींदड़ हर बेवाजिबी ऐं क़ौमी मसइलनि ते आवाज़ु उथारियो वेंदो आहे। इल्म, अदब, सियासी, सक़ाफ़ती ऐं समाजी सरगर्मियुनि खे असीं अवले जी बुनियाद ते नशर कंदा आहियूं। पंहिंजे क़ौमी आवाज़ खे घर घर पहुचाइण में पंहिंजो क़ौमी किरदारु अदा करियो। 24 कलाक नशर थींदड़ हिननि क़ौमी इदारनि खे अवां जे साथ सहकार ऐं माली सहायता जी ज़रूरत आहे। सुजाॻी जे सफ़र में अचो त असांजा हमक़दम बणिजो ऐं असांखे मज़बूत खां मज़बूत करियो त जीअं असीं हिन सघारे आवाज़ खे अञा बि वधीक सघारो बणाए सघूं। सोच वीचार में हाण सोचनि जहिड़ी सुरहाण लफ़्ज़नि जा गुलाब। जी हा, ख़ूबसूरत शाइरी, ख़ूबसूरत शाइर अयूब खोसो जो ख़ूबसूरत नज़म जेको असांजे चूंड करे मोकिलियो बाखोड़ जे पटण मां वकार अहमद। बहारनि में बदन ॿारे कॾहिं ई तो बि पीतो आहे, गुलाबनि खां परे घारे कॾहिं ई मूं बि पीतो आहे। विछोड़ो ज़हर पंहिंजो आहे, विछोड़ो शहर पंहिंजो आहे। पहिरीं ई दर्द जो नावल पढ़ूं था पाण सभु पल पल, अचनि थियूं हसरतूं डोड़े विझनि थियूं हाव में हलचल।
लुटियल हर पहर पंहिंजो आ, विछोड़ो शहर पंहिंजो आ। अजब कारियूं रुतूं आहिनि, पुछियूं कारियूं अखियूं आहिनि, रुॻो छिरकी हवाउनि में रुञूं कारियूं चुॻियूं आहिनि। न खुटंदड़ कहर पंहिंजो आ, विछोड़ो शहर पंहिंजो आ, विछोड़ो शहर पंहिंजो आ। साहिल सिकंदर जरवार आकाश अंसारी जो ख़ूबसूरत नज़म ॾियारे मोकिलियो। मुक़दर भला तो ते रूं या मुर्कूं, मुक़दर भला तो ते रूं या मुर्कूं, जो वफ़ान जे राहनि जा गुल थी पयासीं ऐं ज़माने जे बेरहम बूटनि जे हेठियां सदाईं लताड़ियल लताड़ियल रहियासीं। जे दुनिया जे राहनि जा कंडा थियूं हाथ, नरमी सां हर कोई हथ में खणी धीरज विचां खां त पासे रखे हा। न गुली थियूं हा न दिली दुखे हा, मुक़दर भला तो ते रूं या मुर्कूं। 60 मैल मां ख़ूबसूरत शाइर अरमान मरी मोकिलियो संदसि सुहिणो ग़ज़ल। सुहिणा थी विया साल ॾिसी वञ, हीणा मुंहिंजा हाल ॾिसी वञ। बेगानो थियो बेवस आहियां, बिरह कयो बेहाल ॾिसी वञ। तो बि न घारियां थो मां तन्हा, जीअण थियो जंजाल ॾिसी वञ। आओ पिरीं तूं मुर्कूं, आओ पिरीं तूं मुर्की अर्पण, ख़ुशियुनि जो आ काल ॾिसी वञ। सुहिणा थी विया साल ॾिसी वञ। बदीन भरसां ॻोठ मुरादली खोसे मां ख़ूबसूरत शाइर बाग़ी हनीफ़ खोसो उमाणे थो संदसि ख़ूबसूरत ग़ज़ल। तड़प इश्क ज़लाल तूं भोग जनब केसीं, तड़प इश्क ज़लाल तूं भोग जनब केसीं, चराग़ दिल चाह तूं भोग जनब केसीं। तूं अचण जी ॻाल्हि में किथे त पूरो लथें, तूं अचण जी ॻाल्हि में किथे त पूरो लथें। तड़प तड़प साए तूं भोग जनब केसीं, मिली त दिल बहार थी उदास शहर जा पिरीं। लम्हा लम्हा राह तूं भोग जनब केसीं। हिकु त तूं न सो रहें, ॿियो त मां अॿालड़ो, समाज मां मलाम तूं भोग जनब केसीं। कंहिंजो थी सनम तूं त ख़ुशि थी अवै, पर ॾिहाड़ा रातियूं भोग जनब केसीं। हुजे ॾींहुं हिक जे चवां सभु ठीकु थियो, रोज़ दिल ते वार दातूं भोग जनब केसीं। तड़प इश्क ज़लाल तूं भोग जनब केसीं। लूणखण मां अज़हर मुस्तफ़ा ऐं मज़हर मुस्तफ़ा असांॾे ॾियारे मोकिलियो अयूब खोसे जो ख़ूबसूरत नज़म। न को तंग रस्तनि जो छेड़ो लधोसीं, न को तंग रस्तनि जो छेड़ो लधोसीं, न कंहिं बि घटी में गॾियासीं अव्हां सां, न की साझड़ियुनि जे सितारनि निहारियो। न को चंड अर्पियो नियापो चपनि मां, न का बारिशनि बि कई दिलि रुबाई, न की दिलि जी ॿेड़ी लॻी कंहिं किनारे। रही राति संग दिलि ईअं ई अज़ाबी, सरो जे बखियुनि में छॾियोसीं गुज़ारे। ॾिसी माठ रिणकछ थियो रूह सारो, हली सार आई उघाड़े मथे सां। बहारनि जी भटकियल सुगंध कह पुराणी, छॾी या रोले सदा सिज लधे सां। अड़े मीत तुंहिंजे चपन जो कसम आ, अड़े मीत तुंहिंजे चपन जो कसम आ, तरारनि ते पंहिंजा हलिया प्यार आहिनि, तॾहिं बि ज़हन जे खुलियल लांगरियुनि में रहिया तुंहिंजा विखरियल सदा वार आहिनि। पखियुनि जी अखियुनि खां पुछाणा करे ॾिस, असां तोखे दिलि तां न लाथो कॾहिं आ। जॾहिं बि घटाउनि कया मेड़ आहिनि, असां तुंहिंजे नेणनि खे सारियो तॾहिं आ, असां तुंहिंजे नेणनि खे सारियो तॾहिं आ। सोच वीचार में हाण नाम्यारे साफ़ी ऐं लेखक निसार खोखर जे मज़मून जा वर्क वरायूं था, जंहिंजो उनवान आहे सिंध में पाणी खोट, परेशान आबादगार ऐं सियासत। हाणे त सिंध में चौमासी जूं बरसातूं शुरू थी चुकियूं आहिनि ऐं दरियाउनि में बि पाणी जी सूरतहाल पिणु कुझु बहितर थी आहे, पर उहो केॾो न आलमियो आहे त उन समूरे जझे पाणी हूंदे बदीन खां कंबर शदाद कोट ताईं जा आबादगार पाणी खोट ख़िलाफ़ सरापा एहतिजाज पणियल आहिनि। उन ॾींहुं वारह जे आबादगारनि आबपाशी जे सूबाई वज़ीर जे लाड़काणे वारे घर अॻियां पाणी खोट ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। वारह तालके जे मुख़्तलिफ़ शाखनि जे आबादगारनि पंहिंजो एहतिजाज नोट कराईंदे चयो त संदन ज़मीनूं सुकी रहियूं आहिनि, सारियो पोखण वारो ॿीजारो सुकी रहियो आहे, पर इंतिज़ामिया अघोर निंड सुतल आहे, संदन दाह कूक ॿुधण वारो केर बि नाहे। उहो अजीब इतफ़ाक़ चइजे त वारह जे आबादगारनि जे उन एहतिजाज खां सिर्फ़ु हिकु ॾींहुं अॻु आबपाशी जे सूबाई वज़ीर सुहेल अनवर सियाल लाड़काणे में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वफ़ाक़ी हुकूमत मथां चोह छंडिया
ऐं सिंध में पाणी जी खोड़ जो ज़िम्मेवार इमरान हुकूमत खे करार ॾींदे हुन वफ़ाक़ी हुकूमत खे यज़ीद सां तशबीह ॾिनी ऐं चयो त पाणी त यज़ीद बंदि कंदा आहिनि, सिंध जो पाणी बंदि करे वफ़ाक़ी हुकूमत यज़ीदियत वारो किरदारु अदा करे रही आहे। सूबाई वज़ीर जी उन प्रेस कॉन्फ्रेंस खां वरी हिकु ॾींहुं अॻु शहदाद कोट जे आबादकारनि पाणी खोट ख़िलाफ़ एहतिजाज करण लाइ शहीदनि जे क़ब्रस्तान गढ़ी ख़ुदाबख़्श भुट्टो ॾांहुं रुख़ कयो। उनजो ख़्यालु हो त पीपल्स पार्टी जा ज़िंदा सलामत अॻवान अगरि संदन शिकायतूं दूर नथा कनि त पोइ हू शहीदनि जे क़ब्रनि ते वञी मयारूं ॾींदा, पर गढ़ी ख़ुदाबख़्श क़ब्रस्तान जी इंतिज़ामिया खेनि चौदीवारी अंदरि वञण जी इजाज़त न ॾिनी ऐं हू मुख्य गेट ॿाहिरां बीही एहतिजाज करे मोटी आया। हीअ शहदाद कोट मां पीपल्स पार्टी जा उहे वोटर हुआ जिन जे वरड़नि 70 वारे ॾहाके में शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे खे वोट कयो ऐं हींअर उन्हनि जी पार्टी जे उमेदवारनि खे वोट कयो आहे, पर खेनि हिकु सारियल फसल लाइ पाणी नसीब न थी सघियो आहे। कंबर शहदाद कोट ऐं वारह जे आबादकारनि सां गॾु बदीन जे आबादकारनि जो एहतिजाज पिणु हलंदड़ आहे, जेके पाणी खोट ख़िलाफ़ मुसलसल एहतिजाज करे रहिया आहिनि। बदीन जे आबादकारनि पाणी खोट ख़िलाफ़ बदीन खां सिडा ऑफिस हैदराबाद ताईं पिणु मार्च शुरू कयो, पर खेनि पाणी न मिली सघियो आहे। बदीन वारनि सां रईसनि जे राज में वॾी वेदन इहा थी आहे त उन्हनि जंहिं PP मुखालिफ़ ख़ातून उमेदवार खे वोट ॾिनो सा वफ़ाक़ में वेठी आहे, पर संस तक खे पाणी नथो मिले। बदीन वासियुनि खे डॉक्टर फ़हमीदा मिर्ज़ा जी उहा तक़रीर बि यादि हूंदी जंहिंमें बदीन जे पाणी खोट ख़िलाफ़ ॻाल्हाईंदे हुन क़ौमी असेंबली जे फ्लोर ते दाहींदे चयो हो त संस ज़मीननि ते कंहिं बशारत ज़रदारी नाले हमराह कब्ज़ो करण जी कोशिश कई आहे, जंहिं सबबु हूअ परेशान आहे। डॉक्टर फ़हमीदा मिर्ज़ा जो चवणु आहे त वफ़ाक़ मां सिंध खे पाणी जो हिसो मिली रहियो आहे, पर सिंध जे आपाशी इंतिज़ामिया सूबे अंदरि पाणी जी विर्छ दुरुस्त नमूने नथी करे, जंहिं सबबु बदीन ऐं ॿिया इलाइक़ा सुकी रहिया आहिनि। जॾहिं त पीपल्स पार्टी जे अॻवान जो मौक़िफ़ कुझु मुख़्तलिफ़ आहे। उनजो चवणु आहे त सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी न पियो मिले, जंहिं करे सिंध में पाणी जी शदीद खोट पैदा थी रही आहे ऐं सारियुनि जी पैदावार ते पिणु असरु पइजी सघे थो। सिंध में पाणी जी खोट बाबति वफ़ाक़ी नुमाइंदनि ऐं सिंध सरकार जे नुमाइंदनि जे मौक़िफ़नि में वॾो फ़र्क़ु आहे ऐं ॿिन्ही धुरियुनि जा हिक ॿिए ते इल्ज़ाम पिणु सख़्तु आहिनि। तंहिं करे उन मां साफ़ ज़ाहिर त इहो थी रहियो आहे त पाणी जी खोट जे मामले ते सियासत थी रही आहे। ईअं पियो लॻे त ॿिन्ही हरीफ़ सियासी जमायतनि खे हिकु भेरो ॿीहर मौक़ो मिली वियो आहे त हूअ हिक ॿिए खे घटि करे ॾेखारीनि, पर असल मसइलो यानी पाणी जी खोट ख़तमु करण तरफ़ शायदि कंहिंजो बि ध्यानु कोन पियो वञे। पाणी जी खोट जा नुक़सान या असरात कंहिंखे ॾिसणा या पुछणा हुजनि त उहो बदीन जे कढण वारे पासे उन्हनि आबादकारनि सां मिली अचे जंहिंजूं ज़मीनूं सुकी बजर बणिजी वियूं आहिनि ऐं फसल न थियण करे संदन माली मुश्किलातूं एतिरियूं वधी वियूं आहिनि जो ॻोठनि जा मिसकीन हारी कंहिं फोतगी महल तदफ़ीन लाइ परेशान हूंदा आहिनि त मरी वियल खे पाणी जी खोट सबबु गुसल कीअं ॾिजे, किथां पाणी आणिजे ऐं पैसा न हुजण करे उन्हनि खे इहा बि ॻणती वराए वञे थी त मरी वियल जे कफ़न दफ़न जा ख़र्च किथां पूरा कंदा। जेके माण्हू सिंध जी ख़ुशहाली जा सॼो ॾींहुं कूड़ा सचा किसा बयान पिया कनि, उन्हनि खे बदीन जे उन्हनि ॻोठनि में ज़रूरु वञणु घुरिजे जिते हाणोके 7 तामनि वारे रईसाणे राज में हिकु वेलो मानी खाइण जेतिरी ताक़त नाहे ऐं हू सुकल मानी बसर सां खाई मांझंदो कनि था। अहिड़ियुनि हालतुनि में पंहिंजा ॾींहं रातियूं गुज़ारींदड़ पुछड़ी जे आबादकारनि जो हक़ पाणी मथां पहिरियां आहे या उन्हनि रईसनि जे ज़मीननि जो हक़ पहिरियां आहे जिन खे पाण बि ख़बर न आहे त संदन ज़मीन केतिरी ऐं किथे आहे। वफ़ाक़ पारां पाणी जी खोट बराबरि आहे ऐं सिंध जे हक़नि ते धाड़ो बि मुसलसल लॻी रहियो आहे, पर सिंध खे जेतिरो बि पाणी मिली रहियो आहे छा सिंधु दरिया जे पाणी जी गुडो बिराज खां हेठि विर्छ बहितर थी आहे? इहो सुवाल तमामु अहम आहे, छो त तव्हां हमेशह बदीन खां वेंदे कंबर शहदाद कोट जे आबादकारनि खे त पाणी जी खोट ख़िलाफ़ दाहींदे ॾिठो या ॿुधो हूंदो, पर तव्हां कॾहिं बि सिंध जे कंहिं गणग ज़मींदार खे ईअं दाहींदे न ॿुधो हूंदो त संस ज़मीननि खे पाणी न पियो मिले। बदीन में ई ज़मीनूं त सिंध जे हुक्मरान जमायत जे रईसनि जूं बि आहिनि, पर तव्हां कॾहिं उन्हनि खे एहतिजाज कंदे ॿुधो आहे? बिल्कुलु बि न। उहे कॾहिं बि अहिड़ी दाह न कंदा, छो त उन्हनि जे हिकु इशारे ते पाणी ईअं पहुची वञे थो जीअं संदन पेरनि में जुती पहुची वञे थी। सिंध में पाणी जी खोट ख़िलाफ़ हमेशह एहतिजाज थींदा रहंदा आहिनि,
पर हिन भेरे उन्हनि एहतिजाजनि में तव्हांखे ख़ुदि हुक्मरान जमायत पिणु नज़र ईंदी जेका वफ़ाक़ी हुकूमत मथां कावड़ियल हूंदी आहे। संदन उहो एहतिजाज जाइज़ बि आहे छो त पाणी जी विर्छ वारे वफ़ाक़ी इदारे इस्लामी सिंध जे नुमाइंदे जी भरी मीटिंग में तज़लील थी हुई, पर सिंध जे माण्हुनि जे ज़हननि में वरी बि उहो साॻियो सुवाल करे खणी बीठल आहे त पाणी जी खोट सिर्फ़ु वफ़ाक़ पारां कई पई वञे या ख़ुदि सिंध जे आपाशी खाते वटि गुडू बैराज खां हेठि पाणी जी विर्छ जो अहिड़ो को शिफ़ाफ़ फार्मूलो न आहे जंहिं सबबु कंहिंखे पाणी घटि त कंहिंखे सिफ़ारिशनि सां वधि मिली रहियो आहे। सिंध सरकार खे घुरिजे त पाणी खोट ख़िलाफ़ वफ़ाक़ अॻियां एहतिजाज करण सां गॾु पंहिंजी सिंध अंदरि पाणी जी विर्छ वारे निज़ाम खे अहिड़ो शफ़ाफ़ बणाइनि जो घटि ई सही पर पाणी सभिनी आबादगारनि ताईं पहुचे। शदाद कोट वारह वारनि सां गॾु बदीन जे आबादगारनि खे बि पाणी खोट ख़िलाफ़ एहतिजाज करण जी ज़रूरत पेश न अचे छो त हीअ खोट कुझु ॾींहंनि जी हूंदी आहे, पर आबादगारनि जे दिलनि में उन्हनि हाकिमनि लाइ नफ़रत हमेशह लाइ पैदा थी वेंदी आहे जेके जदीदियत जो किरदारु अदा कंदे संदन पाणी बंदि कंदा आहिनि। हीअ मज़मून हो ख़ूबसूरत लेखक निसार खोखर जो, जंहिंजो उनवान हो सिंध में पाणी खोट, परेशान आबादगार ऐं सियासत। सोच वीचार जे सफ़र में हाण तारीख़ी नावल पढ़ाॾो सोई सॾ जा वर्क वरायूं था। पढ़ाॾो सोई सॾ नावल नाम्यारे नावल नवीस लेखक कहाणीकार सिराजुल हक़ मेमण जो लिखियलु आहे। हिन किताब में सिंध जे माण्हुनि जी दलेरी जा दास्तान आहिनि त वरी मुग़लनि, अरगुननि ऐं तुर्खान जे ज़ुल्म जो किस्सो बि बयानु थियलु आहे। हिन नावल में मिटी सां मोहबत जो अहिड़ो त संगम आहे जो माण्हू जॾहिं बि नावल खे पढ़े थो त पूरो करण बिना रही नथो सघे। जी हा, असीं सोच वीचार जे सफ़र में अव्हां लाइ नावल जी 18वीं क़िस्त पेश करे रहिया आहियूं। सादिक सूमरे जे राताहे मुग़लनि जा वण वॼाए छॾिया। हुननि खे सम्झ में न थे आयो त हमिलो कंहिं केॾी महिल कयो। बज़ाहिर त को लश्कर बि नज़र कोन थे आयो, पर रखी रखी पहरेदारनि ऐं रसद खाने जे तंबनि मां केकनि ऐं रड़ियनि कंहिं धारे जी मौजूदगी जो ऐलान थे कयो। पोइ जॾहिं घोड़नि जे गाह जे दनियनि मां बाह जूं ॼिभियूं आसमान सां ॻाल्हियूं करण लॻियूं तॾहिं मुहाफ़िज़ दस्ता उॾह भॻा, पर दुश्मन हुजे त लभे। जेसीं हू गाह जे पहरेदारनि खे ॻोल्हियुनि तेसीं रसद खाने जे शामियाननि मां दाहूं कूकूं ॿुधण में आयूं ऐं हिक ॿिए पुठियां समूरनि तंबनि ऐं शामियाननि खे बाह वकोड़ींदी वेही। उन मां सवें तंबनि में रसद खाने जा मुलाज़िम सुतल हुआ। तिन जो पाण खे चौधारी बाह में वकोड़ियल ॾिठो त उन जे रड़ियनि सॼे मुग़ल लश्कर खे ॾहकाए छॾियो। उन्हनि रड़ियनि ते मुजाहिद ख़ान ऐं ॿिया मुग़ल सरदार छिरक भरे जागी पिया ऐं हुननि जेके ॾिठो सो एतबार करण जहिड़ो न हो। ईअं थे भायो ॼण कंहिं वॾे शहर खे चौधारी बाह वराए वेई हुजे ऐं माण्हुनि खे भॼण जी वाह कान हुई ऐं हुननि जे रिश्ते रिश्ते रसद खाने, असलह खाने जा हज़ारे तंबू बाह जो खाज बणिजण लॻा। मुजाहिद ख़ान कावड़ खां पंहिंजे चपनि में चक विझण लॻो। जॾहिं महमूद ख़ान डिॼंदे डिॼंदे चयो, हज़ूर शायदि सिंधियुनि शब खून हयो आहे, तॾहिं मुजाहिद ख़ान सॼो ॾकण लॻो। हुन महमूद ख़ान खे गथड़ खां झले अहिड़ी दुधाड़ ॾिनी जो हुते ई बेसुध थी किरी पियो। ॿिया मुग़ल सरदार महमूद ख़ान जो उहो हाल ॾिसी वरी पंहिंजे तबनि ऐं शामियाननि ॾे वञण लाइ मुड़िया त मुजाहिद ख़ान कड़को कंदे चयो, हिकदमि सॼे लश्कर खे मुक़ाबले लाइ तयारु कयो वञे ऐं तबल जंग वॼायो वञे। तोतारनि धमारनि बाह जे शोर खे हिकारी ख़ौफ़नाक बणाए छॾियो। मुग़लनि जे अथाह लश्कर थोरी देरि में सिफ़ूं ॿधी हमले करण लाइ तयारु थी बीही रहियो। मुजाहिद ख़ान पंहिंजे सफ़ेद घोड़े ते सवार थी घोड़े सवार जे दस्तनि जो मुआइनो करे प्यादल फ़ौज जे सरदारनि खे कोट ॾांहुं वधण जो हुकुम ॾिनो। फ़ैलदारनि खे हाथियुनि खे अॻियां करण लाइ चई हू वरी घोड़े सवारनि ॾांहुं मोटी आयो। दस्तनि महदारनि खे गॾु करे हुन गज़बनाक आवाज़ में चयो, आउं चाहियां थो सिंधियुनि खे हिन शब खून जी अहिड़ी सज़ा ॾिनी वञे जो हुननि खे वरी ज़ले इलाही जे लश्कर ते आङुर खणण जी हिमत न थिए। अॼु जो अॼु सेवण जो क़िलो असांजे क़दमनि में हुअणु घुरिजे। दिलावर ख़ान, आतिश ख़ान, बेनज़ीर ख़ान ऐं राम सिंह जा दस्ता हर अवल दस्ता थी अॻिते वधंदा, ॿिया सिपह सालार हिननि जे पोयां हलंदा। जॾहिं हाथी दरवाज़ो किराइनि तॾहिं हर अवल दस्तनि जा चारई सालार
अलॻि अलॻि दरवाज़नि खां सिंधियुनि ते हमिलो कंदा। ख़ुदा जो कसम, जेकॾहिं हीअ हमिलो नाकाम थियो त अव्हां जा सिर पंहिंजे हथनि सां वढे ज़ल इलाही जी ख़िदमत अक़दस में मोकिलींदासीं। राम सिंह तुर्खाननि खे हिकदमि हुकुम कयो वञे त हू पुठियां हिकदमि किले ते कब्ज़े करण जी कोशिशि कनि, जीअं सिंधियुनि खे भॼण जो मौक़ो न मिले। मुग़ल फ़ौज जो हीउ समुंड जॾहिं सेवण ते चढ़ण लाइ आयो निकितो, तॾहिं ज़ेबा जो साह मुठ में अची वियो। हू तकड़ी तकड़ी दादनि जे तंबू में लंघी आई। अवी इते आराम सां वेठा आहियो ऐं हुज़ूर जन किले ते हमिलो करण वारा आहिनि। हुन सहकंदे चयो, तूं का गणती न कर, सेवण खे फ़तह करण में ख़ान आज़म खे के साल खपनि। दादन खिली चयो। ज़ेबा खे हुनजी इहा खिल न वणी। हुनखे मुजाहिद ख़ान जी कावड़ ऐं बहादुरी जी ख़बर हुई। हुन ईअं सम्झो त ॾींहुं चढ़ण खां अॻु मुजाहिद ख़ान किलो फ़तह करे वठंदो ऐं पोइ हुनजी दादनि जो छा थींदो। हुन दादनि खे अहिड़ी नज़रनि सां ॾिठो जंहिंमें हिकु अजीब इल्तिजा हुई, ॼण चवंदी हुजे, सॼण हिन कूड़ी सियासत जे झगड़नि खां दूरि मूंखे पाण सां वठी हल। दादनि बि हुन नज़र खे पिरोड़े वियो ऐं न चाहींदे बि हुन चई ॾिनो, ज़ेबा मुंहिंजी ॻाल्हि मञ, ख़ान आज़म खे आज़माइण ॾे, ऐं जॾहिं हू नाकाम थी मोटंदो तॾहिं मुग़ल लश्कर खेसि ख़ुदि मजबूर कंदो त सिंध तां हथ खणे, ऐं जॾहिं ख़ान आज़म लाहौर ॾांहुं उछलंदो तॾहिं जे तूं मुंहिंजो साथ ॾींदे त असीं बि पंहिंजी का मंज़िल हासिलु कंदासूं। ज़ेबा कुझु चवण ते हुई त हुन तंबू जे पुठियां कुझु खड़को ॿुधी वरितो। हुन इशारे में दादन खे ॻाल्हि सम्झाई। दादन भड़को ॾेई ॿाहिरि निकितो, पर तेसीं को माण्हू उतां खिसकी वियो ऐं हुनजे नज़रनि खां ग़ाइबु थी वियो। जॾहिं हू वापसि तंबू में आयो त उते ज़ेबा कान हुई। हुन कन लाइ ॿुधण जी कोशिशि कई ऐं हरे हरे थी पासे वारे तंबू में दाख़िलु थियो। तंबू में दाख़िलु थियण सां ॿ मुग़ल हिके वक़्तु हुन ते तरारनि सां हमिलो करे आया। दादन फुर्ती सां अॻियां टिप ॾेई वार त बचाए वियो, पर मुग़ल वरी फिरी आयसि। हेॾां होॾां ॾिसंदे हुन दीवान ते पियल हिकिड़ी चादर खणी वरिती ऐं कंहिं तरह सां हिकिड़े मुग़ल जे बूथ में फहकाए ॾिनाई। जेसीं उहो मुग़ल चादर मां मुंहुं कढे, तेसीं हुन ॿिए मुग़ल जो वार रोके खेसि कंध ते अहिड़ो ज़ोरदार धकु हयो जो हू गोॾनि भर वेही रहियो। हुनजे हथ मां तरार फुरे हुन ॿिए मुग़ल जे पेट में टुंबे ॾिनी। ढगी जहिड़ी रंभ करे मुग़ल उते ई ऊंधो थी किरी पियो। दादन तरार खणी ॿाहिरि निकितो ऐं हिकु हिकु तंबू में ॾिसंदो वियो, पर हुनखे ज़ेबा किथे बि नज़र न आई। मुग़लनि जे हरमनि ॾांहुं वञणु ख़तरे खां ख़ाली न हो ऐं हाणे हुनजो ईअं तंबू में रहण बि जोखाइतो हो। हुनखे उहो सम्झ में न थे आयो त हुन ते कंहिं हमिलो करायो, जॾहिं सभिनी खे ख़बर हुई त हू मुजाहिद ख़ान जो महिमान हो। अलबत्त केतिरा मुग़ल सरदार हुनखे शक जे नज़रनि सां ॾिसण लॻा हुआ। उहो सोचे हूअ घोड़ो हथ करे पाण बि मुग़ल लश्कर जे पोयां हलणु लॻो। मुग़लनि जी फ़ौज जॾहिं सेवण ते चढ़ण लाइ अॻिते वधी, तॾहिं संदन पोयां ॿरंदड़ मच सदन ई पाछोलनि खे अजीब मंज़र ॾेई छॾियो। उहे लुॾंदड़ थिरकंदड़ पाछोला ईअं थे मालूम थिया ॼण जिननि भूतनि जो को कटक हुन जी अगराई कंदो थिए वियो। जीअं जीअं सिज जा किरणा चढ़ंदा आया, तीअं तीअं पाछोलनि जो उहो लश्कर मुग़ल लश्कर जे पेरनि हेठां लताड़जंदो वियो, ऐं जॾहिं पहर सिज जो चढ़ी आयो तॾहिं सेवण जे किले हेठां इंसान जो ही समुंड हमले जी तयारियुनि में लॻी वियो। मुजाहिद ख़ान फ़ौजदारनि खे इशारो कयो। ॾह हाथी किले जे चइनि दरवाज़नि ॾांहुं वधण लाइ तयारु कया विया, पर जॾहिं फ़िलबाननि हाथियुनि खे सुआ टुंबे खेनि दरवाज़नि ॾांहुं वधण जी हुशी ॾिनी, उन वक़्तु कोट जे किंगरनि ऐं बुर्जनि मां तीरनि जो मींहुं वसणु शुरू थी वियो। फ़िलबाननि बुलाटियूं खाईंदा किरंदा विया ऐं हाथी राभाट कंदा मोटी पंहिंजे लश्कर में काहे पिया। फ़ौजदारनि जीअं तीअं करे वरी हाथियुनि खे तयारु करे नएं सिर नवनि फ़िलबाननि सां चाढ़े मोकिलियो, पर हुननि जो बि उहो ई हशर थियो। जीअं जीअं ॾींहुं चढ़ंदो आयो, तीअं तीअं सिंध जी धरती बि मुग़लनि खे तपाइणु शुरू कयो। उञ ऐं बुख हुननि खे वरी पंहिंजा तंबू ऐं ख़ीमा यादि ॾियारे छॾिया। सिंध जी सुहिणी उस हुन जे बदननि में सुयूं टुंबण लॻी ऐं हुननि वर करे पेर मटाइण थे शुरू कया। मुजाहिद ख़ान नाकाम थींदड़ हमलनि खां फ़ौजदारनि खे गारियूं ॾियणु लॻो, पर जॾहिं तुर्खान ॾांहुं मोकिलियल राम सिंह जा माण्हू मोटिया ऐं मुजाहिद ख़ान खे तुर्खान जे लश्कर बदिरां संदन सड़ंदड़ लाशनि जी ख़बर ॾिनाऊं, तॾहिं मुजाहिद ख़ान ज़िंदगी में पहिरियों भेरो पंहिंजी तकड़ उॿराई ते पशेमान थियणु लॻो, पर हमले खे अध में छॾण बि न थे चाहियो। हुन हुकुम कयो त कमंद उछलाए फसीलनि ते चढ़ण वारा दस्ता अॻियां वधनि।
राठौड़नि ऐं रोहिलनि जा उहे दस्ता पंहिंजा कम ते रसा संभाले किले ॾांहुं वधिया। किले खे जीअं ई वेझा पहुता त हुननि जी मरहबा बि तीरनि जे अहिड़े वसकारे सां थी जो संदन सिफ़नि जूं सिफ़ूं किरंदियूं चट थींदियूं वियूं। ॿियनि उन्हनि जी जाइ वरिती ऐं उहे बि पंहिंजे ई हमराहनि मथां किरंदा विया। जॾहिं सिज नेज़े चढ़ी आयो तॾहिं उञ बुख खां मुग़ल लश्कर बेहाल थियणु लॻो। मुख़्तलिफ़ जथनि जा सरदार मुजाहिद ख़ान खे जंग बंदीअ लाइ मिंथूं करणु लॻा। बग़ावत बिलवी जे डप खां लाचार मुजाहिद ख़ान जंग बंदी जो हुकुम कयो ऐं मुग़ल लश्कर पंहिंजनि ख़ीमनि ॾांहुं मोटणु लॻो। ख़ीमनि खे पहुचंदे ई लश्करी पाणी जे मटनि नाजनि ते टुटी पिया। जॾहिं हुन जी उञ लथी तॾहिं हुननि खे खाधे जो ख़्यालु आयो। उन सां गॾु हुननि खे सिंधियुनि जे राताए जो ख़्यालु आयो। रसद खानो सॼो फुलिहार थियलु हो। समूरो अन्न घोड़नि ऐं जानवरनि लाइ गाह बाह जी नज़र थी वियो हो। हाहुकार मची वई। बुखियो लश्कर अंधे हाथी जा थूना हणणु लॻो। मुग़ल सरदार ऐं अमीर पंहिंजे लश्करियुनि ऐं सिपाहियुनि खां डिॼणु लॻा। नई रसद पहुचण में वक़्तु लॻंदो। उन विच में लश्कर जी बग़ावत खे केरु मुंहुं ॾींदो। उहा सूरत हाल ॾिसी समूरा अमीर ऐं सालार मुजाहिद ख़ान जे शामियाने अॻियां गॾु थियणु लॻा। मुजाहिद ख़ान बि सूरत हाल सम्झी वियो हो, पर हूअ करे बि छा थिए सघियो। मुजाहिद ख़ान खे इहा बि पक हुई त नई रसद पहुचण में एतिरो वक़्तु लॻी वेंदो जो नए हमले करण जो ख़्यालु बि मुलतवी करणो पवंदो। तंहिंखां सवाइ किले खे फतह करणु आसान न हो। हीउ किलो तारीख़ में सभिनी लाइ ॾुखिये में ॾुखियो किलो हो। सिकंदर आज़म जहिड़े फातिह खे बि हज़ारे सिपाही क़ुर्बान करणा पिया हुआ ऐं 6 महीननि जे इंतज़ार खां पोइ किले हथ करण जी सूरत निकिती हुई। खिलजनि ऐं तुगलियनि बि उन किले पोयां जूता खाई दहली जो रस्तो वरितो हो। जिन फातिहनि उहो किलो फतह कयो हो तिन हमेशह कंहिं न कंहिं दोखेबाज़ी ऐं दगा खां कमु वरितो हो। सिधो संओं किले खे फतह करणु नामुमकिन हो। बहितर हो त सिंधियुनि सां सुलह करे अकबरी लश्कर खे वरी लाहौर ऐं आगरे जी आफ़ियत ॾांहुं मोटाइजे। ॿिए तरफ़ अकबर जे गैज़ ऐं गज़ब खां मुग़ल सरदारनि जा हाव खाजी थी विया। हुननि मां कंहिं बि उन रथ पेश करण में अगराए जी हिमत न कई, जेतोणीकि सभिनी जी दिलि आगरे पहुचण लाइ मांदी हुई। जिते जो महफ़िलूं ऐश इशरतूं हुननि जे इंतज़ार में हुयूं। मुजाहिद ख़ान ख़ुदि ई अहिड़ी राय ॾेखारी तॾहिं घणनि मुग़ल सरदारनि खेसि पंहिंजी हमराही हुजण जो यकीन ॾियारियो। फ़ैसिलो इहो कयाऊं त दादन खे किन मुग़लनि सां गॾु वरी सिंधियुनि ॾांहुं सुलह जी आछ लाइ मोकिलिजे। दादन जॾहिं शामियाने में पहुतो तॾहिं सभिनी मुग़लनि जा लथल मुंहुं ॾिसी हुनजे चपनि ते मुर्क अची वई। हुनखे पक थी त मुजाहिद ख़ान पंहिंजी दलेरी ऐं सुरिहाई जे घुमंड में पाण पोइते हटण खे मुग़ल शान जी घटिताई सम्झी हाणे मुग़ल लश्कर जी वापसी जो को इज़त वारो रस्तो ॻोल्हे रहियो हो। मुजाहिद ख़ान पंहिंजी कावड़ ऐं शर्मसारे खे लिकाईंदे चयो, सिंधी असीं नथा चाहियूं त वधीक खूनरेज़ी थिए। उन करे जेकॾहिं सिंधी वधीक शोरशूं बंदि कनि त असीं शहनशाह हिंद तरफ़ां खेनि माफ़ करण लाइ तयारु आहियूं। मोहन कोट ऐं सेवण जा इजाज़तनामा ऐं शाही परवाना पिणु ॾियण लाइ तयारु आहियूं, बशर्तिया सिंधी को नओं हमिलो न कंदा जेसीं ज़ुल इलाही सिंधियुनि ऐं तुर्खान जो को तस्फ़ियो करे। दादन गौर सां इन शिकस्त खाधल मगरूर मुग़ल खे को वक़्तु त ॾिसंदो रहियो। पोइ धीरज सां चयाईं, मूं त अॻे ई अर्ज़ु कयो हो त सिंधी ख़ुदि मुग़ल लश्कर सां विढ़णु नथा घुरनि। मुग़ल त हरूभरू सिंध जी अंदरूनी झेड़े में मुदाख़िलत कनि था। मोहन कोट सेवण ऐं ॿिनि शहरनि लाइ बि हुननि खे शाही परवान जी का ज़रूरत कान्हे। उहे त आहिनि हुननि जा पंहिंजा। रही ॻाल्हि शोरशनि जी, सो जेसीं तुर्खान हुकुमरान रहंदा शोरश बंदि न थींदी। जेसीं हिकिड़ो बि तुर्खान सिंध जी सरज़मीन ते मौजूदु आहे तेसीं हुननि जी बग़ावत जारी रहंदी। ऐं सिंधियुनि पारां अव्हांखे रुॻो इहा पक ॾेई थो सघां त मुग़ल लश्कर जी वापसी वक़्तु सिंधी को बि हमिलो न कंदा। पर शहनशाह जी अतायत शर्त आहे। हिकिड़े सरदार विच में चई ॾिनो, सिंधी अॻिते शायदि शहनशाह जी अतायत जे ऐलान करण खां कोन किबाइनि हा, पर जॾहिं खां ज़ले इलाही मिर्ज़ा बाक़ी जी हिमायत जो ऐलान फ़रमायो आहे तॾहिं खां त हू मरणु वधीक पसंदि कंदा ऐं शहनशाह जी अतायत जो ऐलान हरगिज़ न कंदा। पर सिंधी मुग़ल शहनशाहत खां केतिरो वक़्तु बचंदा। राम सिंह जी दिलि जो राजपूत लफ़्ज़नि जी सूरत में ज़ाहिर थियणु लॻो। मुग़ल शहनशाह दादन कुझु चवण ते घुरियो, पर ओचितो लश्कर में शोर ऐं हंगामे जा आवाज़ ॿुधण में आया। लश्करी ज़ोर ज़ोर सां नारा हणी रहिया हुआ। कंहिंखे सम्झ में न आयो त छा थी रहियो हो। मुजाहिद ख़ान खे पक थी त लश्कर में बग़ावत फैलण लॻी हुई। अञा हू कुझु चवण ते हो त लश्करियुनि जो हिकु शाही दस्तो शामियाने खे घेरो करे बीही रहियो। कुझु उघाड़े तरारनि सां अंदरि घिड़ी आया ऐं मुग़ल सरदारनि जे पोयां बीही रहिया।
कंहिंखे बि निकिरण जो मौक़ो न मिली सघियो। ओचितो हैबत ख़ान उघाड़ी तरार हथ में झले अंदरि आयो ऐं मुजाहिद ख़ान ॾांहुं मुंहुं करे चयाईं, मुजाहिद ख़ान, अकबरी लश्कर जी हेॾी बेइज़ती तुंहिंजे लाइ काफ़ी न हुई जो हाणे सिंधियुनि सां सुलह जूं ॻाल्हियूं थो करीं। पोइ ॿिनि सरदारनि ऐं अमीरनि ॾांहुं मुंहुं करे चयाईं, अमीर पाण खे मुग़ल अमीर था सॾायो, हाय फाय अव्हां जी हयाती ते। अकबरी फ़ौज जा सालार मुठ जेतिरनि सिंधियुनि सां मुक़ाबिलो करण बदिरां आगरे ॾांहुं मोटण जूं तयारियूं था कनि। ज़ले इलाही खे कहिड़ो मुंहुं ॾेखारींदो। लश्कर जो समूरो खाधो सिंधियुनि जे राताहे तबाह करे छॾियो ऐं उन्हनि खे खाधे खाराइण बदिरां अमी मैदान छॾे भॼण जो सलाहूं पिया करियो। अॼु खां इन लश्कर जो सिपाही सालार आऊं आहियां। मुजाहिद ख़ान खे गिरफ़्तार कयो वञे थो। अवां मां जेको मूंसां साथ ॾियणु घुरे सो हथ मथे खणे। ऐं सिंधियुनि खे अहिड़ी सिखत ॾींदुसि जो हुननि खे वरी कंहिं मुग़ल बादशाह जे हुकुम अदूली जी हिमत न थींदी। समूरो लश्कर मूंसां आहे। जेसीं ॿाहिरियां रसद पहुचे, जंहिं लाइ मूं अॻे ई माण्हू मोकिले छॾिया आहिनि, तेसीं सभिनी सरदारनि, अमीरनि, सालारनि, जथनि जे महदारनि जी ज़ाती रसद गाहनि मां खाधो लश्करियुनि में तक़सीम कयो वेंदो। जंहिं अमीर या सरदार ईअं करण में को एतिराज़ु कयो त उनखे लश्करियुनि जे हवाले कयो वेंदो। सभिनी अमीरनि जा कंध हेठि थी विया। हुननि खे पंहिंजे ई लश्करियुनि हथां मरण जा ख़्याल सताइण लॻा। हैबत ख़ान हुन सभिनी खे ॾिसंदो वरी चयो, मुजाहिद ख़ान खे ज़ले इलाही जी ख़िदमत में पेश करे ऐं समूरी हक़ीक़त बयानु कंदुसि। उन सरदारनि अमीरनि जा नाला पिणु पेश कंदुसि जिन मुजाहिद ख़ान जो साथ ॾिनो या हुन खां पोइ ॾींदा। जेकॾहिं ज़ले इलाही मूंखे ई कसूरवार कयो त आउं ख़ुशी सां सज़ा भोॻींदुसि, पर मूंखे कसम आहे परवरदिगार जो, ऐं मुग़ल लश्कर, मुग़ल शहनशाह ऐं ख़ानदान तैमूरिया जी बेइज़ती थियणु कोन ॾींदुसि। ॿाहिरि सॼो लश्कर हैबत ख़ान जे हक़ में नारा हणी रहियो हो। कंहिं बि सरदार खे हैबत ख़ान जे मुंहं में निहारण जी हिमत न थी। ऐं पोइ हरे हरे थी अमीर ऐं सरदार हथ मथे खणंदा हैबत ख़ान खे पंहिंजी वफ़ादारी जो यकीन ॾियारींदा विया। फ़क़्ति मुजाहिद ख़ान, दिलावर ख़ान, महमूद ख़ान ऐं राम सिंह 4 ॼणा हुआ जिन पंहिंजा हथ मथे खयां। अॼु खां असीं सेवण ते सिधे हमले करण बदिरां उनखे घेरो करे वेंदासूं ऐं संदन मुकमल नाकाबंदी कंदासूं। खणी असांखे हिते 6 महीना छो न वेहणो पवे। सिंधी थोरनि ॾींहंनि में तंग थी असांखां अमान घुरंदा। ओचितो हुन दादनि ॾांहुं मुंहुं करे चयो, सिंधी तो हैबत ख़ान खे न सुञातो आहे। मूंखे इहा बि ख़बर आहे त सिंधियुनि उहो शब खून कीअं कंहिंजे चवण ते कयो। उन करे तुंहिंजो एहतिसाब मुंहिंजे वस में आहे। वठी वञो हिन मरदूद खे, हिन सिंधी खे ज़ंजीरनि में जकड़े मथां सख़्तु पहिरो बीहारे छॾियो। मुजाहिद ख़ान जो कंध हेठो मुग़ल लश्कर जे हिन ॼाणू सिपाही सालार हिकिड़े ई ॾींहं में पंहिंजी उॿराई ऐं घुमंड में एतिरियूं शिकस्तूं खाधियूं हुयूं जो शर्मसारी खां हू झूर पोड़ो नज़र अचणु लॻो हो। दादनि खे अलाए छो हिन पोड़े मुग़ल ते रहम अची वियो। सिपाहियुनि सां गॾु ॿाहिरि वेंदे मुजाहिद ख़ान भुण भुण कंदे चयो, सिंधी, असीं निहायत शर्मिंदा आहियूं जो असीं तुंहिंजी का बि ॻाल्हि पूरी न करे सघियासीं। शायदि ख़ुदा खे इन करे असांजी हीअ ज़िलत मंज़ूर आहे। मुजाहिद ख़ान पंहिंजे अखियुनि जे लुड़कनि खे लिकाइण लाइ हिकिड़ो हथ मुंहुं आॾो ॾेई छॾियो। मुग़लनि जी नाकाबंदी जीअं पोइ तीअं सख़्तु थींदी वई। काफ़िलनि जा काफ़िला मुग़लनि जे वर चढ़ंदा विया ऐं सेवण जे शहर ते हिकु मनहूस पाछो नमूदार थियणु लॻो। माण्हुनि में हिकु अजीब बेचैनी ऐं बेआरामी फैलिजी वई, पर कंहिं बि वात मां कुझु न थिए चयो। जॾहिं महीनो रातियुनि जो पूरो थियो त शहर में अन खुटणु लॻो ऐं पहिरियों भेरो शहर जे माण्हुनि खे अहसासु थियो त हाणे वेला काटणा पवंदा। सोडे जा हमराह हिन खे समूरियूं ख़बरूं पहुचाईंदा रहंदा हुआ। शहर में कंहिं बि मुग़लनि जे पेश पवण जी ॻाल्हि न थिए कई। माण्हुनि में हिकु अजीब जज़्बो हो। खिलंदे कुॾंदे वेला काटींदा थिए विया, बुखूं काटींदा थिए विया, मुग़लनि खे गारियूं ॾींदा थिए विया। ॼण हुननि आण मञण बदिरां बुखनि में पाह थी मरण खे बहितर थिए सम्झो। पर सोडे ऐं ॿिनि हमराहनि खां सठो न थिए थियो। सिंध जे हिन मलूक शहर जे माण्हू हुन जे करे ॾुखिया ॾींहं ॾिसणा पिया हुआ। हू त उन ख़्याल जो हो त मुग़लनि सां ॿाहिरि निकिरी मुंहुं ॾियणु घुरिजे, पर अलाए छो संगत उन ख़्याल जी हुई त मुग़ल पाण ई कक थी भॼी वेंदा। हू बि मुग़ल लश्कर जी भेट में हू एतिरा थोरा हुआ जो सिधो सो मुक़ाबिलो करणु मुमकिन न हो। हिकिड़े ॾींहुं 5 हमराहनि सां आख़िरी सलाह करण लाइ हुन चोयारी सॾाई त चाचे अलू खे इतलाह ॾिनो त मुग़लनि जा माण्हू को न्यापो ॾियणु पिया अचनि। साणनि 2 ॼणा सिंधी बि शामिल आहिनि। सोडल खे को विसविसो वेढ़े वियो। हुनजे दिलि में पहिरियों भेरो का निस्तारी, का कमज़ोरी महसूसु थियणु लॻी। हुनखे पंहिंजे उन विसविसे जी पाण ई का ॼाण न पइजी सघी।
पर जॾहिं मुग़ल टे सिंधी अंदरि आया तॾहिं संदन मुंहुं मां हू सम्झी वियो त हुनजो वसवसो सचो हो। हुननि हिकु ख़त आणे सोढे जे हथ में ॾिनो। सोढो जीअं जीअं पढ़ंदो वियो तीअं तीअं हुनजे मुंहं जो रंग बदिलजंदो वियो। हिकिड़े हमराह खां रहियो न थियो त चयो, सोढा ख़ैर त आहे? सोढे को जवाबु कोन ॾिनो ऐं ख़त खणी संदन हथ में ॾिनो। जंहिं जंहिं ते ख़त पढ़ियो तंहिंजे मुंहं जो पनो लहंदे थियो वियो। आख़ूंद नूर मुहम्मद लिखियो हो त सिंधियुनि जे मुग़ल शहनशाह सां का लड़ाई कान्हे, उन करे मुग़लनि सां सलह थो कजे। उनजो फ़ैसिलो सभिनी राजनि बि कयो हो ऐं समूरनि राजनि जे वरड़नि जूं महरूं उन ख़त हेठां लॻल हुयूं। मुग़लनि चयो त जेकॾहिं सिंधी विढ़ण छॾनि ऐं क़िलो मुग़लनि जे हवाले कनि त हू कंहिं बि सिंधी खे हथ कोन लाहींदा। हर कंहिंखे पंहिंजनि राज्यनि में मोटी वञण जी इजाज़त हूंदी। कचहरी में मौजूदु समूरनि माण्हुनि खे ॼण कंहिं सरापे छॾियो हो। थोरी देरि खां पोइ सोढे चयो, अदाई मलूल थियण मां त कुझु कोन वरंदो। पहिरीं ॾिसूं त हमराहनि जी कहिड़ी सलाह आहे त पोइ अहिड़ो जवाबु हुननि खे ॾिजे। सादिक, पहिरीं तूं हमराहनि जी ख़बर कर। सादिक सूमरो सभिनी खां नंढो हो, जांठो जवान, वेहण महिल भाले ऐं तलवार बदिरां कुहाड़ी ते वधीक भरवसो कंदो हो। तुरखान संस ॻोठ साड़े फुलिहार करे छॾियो हो। संस पीउ खे अंधो करे खूह में टंगायो हुआ। हू बि सोढल जा घटि ॻाल्हाईंदो। सोढा, मुंहिंजा हमराह सलाह कॾहिं बि कोन क़बूलींदा। असीं सिंध जे लाइ विढ़ण लाइ निकिता आहियूं। जेसीं धारे लश्कर जो हिकिड़ो माण्हू बि सिंध में हूंदो तेसीं असीं विढ़ंदा रहंदासीं। सोढल खे हिन दलेर मुड़ुस लाइ ॾाढो प्यारु हो। खेसि ॾुखोण न थे घुरियाईं, पर हिन वक़्तु ॻाल्हि साफ़ करणी हुई, सो कंध हेठि करे चयाईं, पर अव्हां जे सूमरनि जे राज वरड़नि जो फ़ैसिलो हमराह ॿुधंदा त पोइ? वरड़नि जो छा वञे हिन झेड़े सां? असीं अवल सिंधी आहियूं, आख़िर सिंधी आहियूं। सूमरनि जे राज जो उन में छा वञे? सभु को राज पंहिंजा छेड़ा नबेरा कंदो आहे। असीं राजनि बिरादरनि जे चवण ते विढ़ण थोरी आया हुआसीं। या को राजन असांखे चवाए मोकिलियो हो त मियाँ वञी सिंध लाइ विढ़ो। विढ़ सभु कंहिंजी पंहिंजी आहे। जंहिंखे सिंध जी सींध लाइ मान आहे सो विढ़ण आयो आहे। को समो, को सैयद, को सूमरो, को लुहाणो थी हिते विढ़ण कोन आयो। रही ॻाल्हि मुग़लनि सां सुलह जी त असीं तुरखान सां बि करे थे सघियासूं। जेके हिननि घुरियो थे सो जे पिया ॾियूं हा त तुरखाननि खे को छिते कुते कोन खाधो हो। असीं पंहिंजी लॼ, पंहिंजे मान, पंहिंजी माउ जीजल ऐं पंहिंजी जिंद जान लाइ था विढ़ूं। सो ॿेली मूंखे माफ़ करियो, आउं त विढ़ंदुसि। खणी सोराज मेड़ खणी अचनि। सादिक कावड़ मां उथी बीही रहियो। ॿाहिरि निकिरण ते हो त सोढल खणी भाकुर विधसि। तकड़ न कर मुंहिंजा मिठा, ॻाल्हि ॻाल्हि सां छुटंदी। विढ़ में आउं त तोसां आहियां, पर ॾिसूं त असीं आहियूं केतिरा जेके विढ़ंदासूं। आउं बि विढ़ण लाइ तयारु आहियां। क़बूल मोहम्मद समय मुख़्तसर जवाबु ॾिनो, पर ईअं थे भायो हुनजे ॻाल्हाइण मां यकीन वेसाह निकिरी वियो हो। समन ताज़ो बादशाही वञाई हुई ऐं समन जो राज कच्छ में मोर्चा ठाहे वरी सिंध लाइ विढ़ण जो तयारियूं करे रहिया हुआ। उन्हाड़ जुड़ेजा, राहूजा, समेजा, जाड़ेजा समूरा राज समन सां हुआ। सो वञायल बादशाही बदिरां अकबर जे झंडे हेठि सिंध जे सूबेदार जी लालच खां घटि ॻाल्हि कान हुई। उन करे हुनजी ॻाल्हि में पको पुख़्तो वेसाह कोन हो। पर सोढल खे पक हुई त छा बि थिए क़बूल मोहम्मद राजन खे छॾे हुन सां शामिल थी बीहंदो। सैयदनि मां मुबारक शाह सोढे जो सुवालु ॿुधी चुप थी वियो। तुरखाननि शिराज़ी सैयदनि खे को एॾो तंग कोन कयो हो। पाण खेनि इनाम इकराम, मुनसिफ़ियूं ऐं मनशीरियूं ॾिनियूं हुआऊं। सैयद विढ़ण इन करे निकिरी पिया हुआ जो सिंधी अहिड़ो वतन हो जंहिं उन्हनि खे घणे में घणो मान ॾिनो हो। ऐं हाणे सिंध हुननि लाइ अहिड़ो ई वतन हो जहिड़ो संदन वरनि लाइ ईरान या अरबुस्तान हो। ऐं वतन लाइ विढ़ण ते ईरान ऐं अरबनि जे बि रत में शामिल हो। पर अकबर जे दरबार में बि शिराज़ी ऐं हिराती सैयदनि जो वॾो मान हो। के त 5000 ई दर्जन ते वञी पहुता हुआ। वॾे सियासत जे अॻियां सैयदनि जा माण्हू बि बीह सघंदा या न, उनजी ख़ातिरी कान हुई। सोढल बि हुनजी दिलि मन हणण खे सम्झो थे, पर पक करण लाइ वरी चयाईं, छा साईं तूं माठ में आहीं? ॿेली सोढल, ॻाल्हि ॾाढी ॻरी आहे। मूं में जेसीं साह आहे तेसीं त आउं सिंध ते साह छॾींदुसि। बाक़ी हमराहनि मां अधो अधु माण्हू मूंसां आहिनि। अधु जी पक कोन थो ॾियां। चई त पुछी पक करियां। रूपा तूं ख़बर कर। सोढे रूपे ॾांहुं मुंहुं कंदे चयो, अदा वाणिया आहिनि सह जी खल, घणेई वतन जी सिक अथनि, पर मुखियुनि जे फ़ैसिले खां पोइ विढ़ंदा असल कोन। तुरखाननि बाहियूं ॿारियूं त अधो अधु ठठे जा लुहाणा लॾे विया।
के उत्तर विया त के ॾखण के पंजाब वञी वसायो आहे त के कच्छ हलिया विया आहिनि। सो जे हाणे ॾिठाऊं त तुर्खान बदिरां मुग़ल बि राज कंदा ऐं अकबर जी राजनीति में संदन टिकाणा ऐं वापार वांगुरु सलामत रहंदा त माठ वेही रहंदा। हट वाणी जो मन आहे नाणे जो मट, जिते चार ॾोकड़ सलामत सम्झंदो उते वतन विसरी वेंदनि। सो यार वाणियुनि मां फ़क़्ति उहे विढ़ंदा जिन जे मन में हट बदिरां हठ, नाणे बदिरां माण्हू ऐं टिकाणे बदिरां सिंधु दरिया वहंदो हूंदो। बाक़ी रही मुंहिंजी ॻाल्हि, सो मुंहिंजो सिर तोसां आहे। रूपो उन्हनि माण्हुनि मां हो जिन सॼी उमिरि जंगियूं जोटियूं हुयूं। पुर्तगालियुनि भेरे जॾहिं ठठे जी घटी घटी मां बाहि जा उला टिड़काट करे पे निकिता, तॾहिं रूपे जो जथो हज़ारे ॿारड़नि ऐं ज़ाइफ़ाउनि खे सही सलामत कढे वियो हो। पुर्तगालियुनि ते ईअं हमला कयाई जो हुननि खे उहा ख़बर न थिए पई त कंहिं कीअं थिए हमिलो कयो। तुर्खान बि संदन जवान मुड़सी खे सारायो हो। सिंध ते अहिड़ो वक़्तु बि ईंदो जॾहिं माण्हू सिंध बदिरां पंहिंजे राजनि जो सोचींदा, सुढ लूण ते कॾहिं सोचो बि न हो। हीउ अहिड़ो डुको हो जंहिंजी तिख ऐं कुड़ाण सभ खां वधीक तिखी ऐं कड़ी हुई। हुनखे पंहिंजे तारूं में उनजो कड़ो सवादु टिड़कंदो महसूसु थियो, पर हूअ करे बि छा थिए सघियो। हीअ हुनजी पंहिंजी जंग हुई, पर हाणे उहा जंग जुदा जुदा टोलनि जी जंग बणिजी वई हुई। हीअ सिंध जी जंग हुई, पर हाणे राजनि जी जंग बणिजी वई हुई। हुनखे पंहिंजे पाण मां ऐं पंहिंजी जंग मां वेसा निकिरंदो महसूसु थियो। हुनजे दिलि ऐं दिमाग़ में हिकु नई नफ़रत जनम वठी रही हुई, पर हुनखे इहो सम्झ में न थे आयो त उहा नफ़रत कंहिंजे ख़िलाफ़ु हुई। शायदि हुनखे पंहिंजे पाण खां ई नफ़रत थियणु लॻी हुई। उन नफ़रत खे लिकाइण लाइ हुन पंहिंजे यारनि साथियुनि संगतियुनि ॾांहुं निहारियो। हर कंहिंजी नज़र सोढल में खुतल हुई। हुनजे मुंहं ते नफ़रत, कावड़ ऐं विर्च गॾिजी हिकु अजीब रंग आणे छॾियो हो, ऐं हुनजा समूरा साथी पंहिंजे पाण खे उन रंग लाइ जवाबदार सम्झी रहिया हुआ। हीअ सूर्या मुड़ुस जंहिंखे ॾिसण सां तुर्खान जो साह सुकी वेंदो हो, जंहिंखे राज ऐं पाड़ात ठहियो, पंहिंजो कुटुंब बि यादि न हो, जंहिंखे सिंध जे लफ़्ज़ ॿुधण सां बदन में खिमड़ियूं लॻंदियूं हुयूं, अहिड़े मुड़ुस खे ॾुखोइण कंहिं न थे घुरियो। ऐं जेका शइ हुनखे ॾुखो ईंदी हुई, सा हुई सिंध खां मथे ॿी कंहिं ज़ाती जंग खे अहमियत। हुन बि त पंहिंजी ज़ाती जंग झेड़ी हुई, ऐं उन झेड़े जा गहरा गहरा घाव हुनजे हीअं जे वढण में थे झलकिया। उहे वढ ऐं चीर ॼण वरी चिकण लॻा हुआ, ऐं उन्हनि मां रत निचोइजी मुंहिंजे अखियुनि में गॾु थियणु लॻो। ऐं कंहिं धुंध मां निहारींदे हुन मुग़लनि खे चयो, हिन जो जवाबु अव्हांखे सुभाणे मिली वेंदो। नामियारे नावल नवीस कहाणीकार सिराजुल हक़ मेमण जे नावल पढ़ाॾो सोई सॾ जी अवीं 18 किस्त ॿुधी रहिया हुआ। इन ते ई प्रोग्राम सोच वीचार जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देस प्रदेश सारा वसन। कॾहिं सिंध सिंधी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कंहिंजा न मुरझाइजनि। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां। सिंध मुंहिंजी अमा, दुनिया जा सिंधियो हिकु मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पढ़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए।
सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।